मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। माँ भगवती के चरण कमल में भगवान शिव जी के मंदिर बने हुए हैं, हनुमान जी के मंदिर। आवव, 33 करोड़ देवी देवता के नमन करन। आप सब के तरफ से, कभू कभू मानस परिवार के तरफ से भगवान के चरण कमल में सादर नमन। 33 करोड़ देवी देवता ला हम सब के तरफ से कोटि कोटि नमन। भगवान की कथा तो बहुत अथाह है, जेला आप मन के बीच में रखना, कहत कठिन, समझत कठिन और साधत कठिन विवेक। कहत कठिन, कहना कठिन है, समझना कठिन है, और दोनों ल ते कर ले तो ओकर साधन करना मुश्किल है। अइसन परमात्मा के कथा जेला आप मन के बीच में रखबो, बाबा गोस्वामी तुलसीदास जी के द्वारा रचित रामचरित मानस में सात कांड के द्वारा परमात्मा के विभिन्न लीला मन के वर्णन करे गे हे। जेला हमर संत महात्मा मन बताइन कि प्रथम कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम की लीला, द्वितीय अयोध्या कांड प्रकाशा, पितु आज्ञा रघुपति बनवासा। हर घटना ला अलग-अलग रूप में, अलग-अलग कांड के माध्यम से बाबा जी बताना चाहे। पुनि अरण्य किष्किंधा भाख्यो, तहाँ सुग्रीव शरण में राख्यो। सुंदर सुंदर कांड सुहावन, और युद्ध कांड मह मारेउ रावण। सप्तम उत्तर परम अनूपा, अउ उत्सव प्रभु कौशलपुर भूपा। सातों कांड के माध्यम से कई झन मन प्रश्न करथे भैया, आखिर बाबा जी सात कांड ला, सात के कारण का बते? बोले साते कांड में काबर लिखे? तो जैसन प्रकार से हमर दिन भी बने हुए हैं, सात दिन, रंग भी सात है, एकरे नाम लेकर के कई जो संख्या है वो एक दूसरे से मिलथे। और बाबा गोस्वामी तुलसीदास जी के जो जयंती मनात हन आज, प्रमुख दिन है, जन्म जयंती कहा जाए, वो भी सप्तमी है। बाबा जी के जन्म सप्तमी के होय हे। ओमन जे महाकाव्य के रचना करिन, सात कांड में करिन, तो अइसन प्रकार से एक विशेष चीज हमला प्राप्त होथे। तो आवव, मानस अइसे देखबे तो बहुत छोटे रूप में भी हमर संत महात्मा मन बताए के प्रयास करिन कि आदौ राम तपोवनादिगमनम, हत्वा मृगम कांचनम, वैदेही हरणम, जटायु मरणम, सुग्रीव संभाषणम, बाली निग्रहणम, समुद्र तरणम, लंकापुरी दहनम, पश्चात रावण कुंभकर्ण हनम, एतहु रामायणम। बस अतका में रामायण पूरा कथा हो जाथे, एकदम छोटे रूप में। लेकिन आज 12 महीना, हर साल हम एकर अध्ययन करत हन। बहुत विशाल है महाकाव्य। जग पेखन तुम देखन हारे, विधि हर शंभु न चावन हारे। तेऊ न जानई मरम तुम्हारा, और तुमहि को जानन हारा। जेहि देहु तेहि देहि जनाई, और जानत तुमहि तुमहि होई जाई। जग पेखन तुम देखन हारे, हैं, सारा संसार के देखने वाला, हैं? विधि हर शंभु न चावन हारे, ब्रह्मा विष्णु महेश सब ला नचाने वाला परमात्मा, तेउ न जानइ मरम तुम्हारा। ये देवता मन जेमन हा आप मन के मर्म ला, रहस्य ला नी जान पाइन हे। और तुमहि को जाननहारा, अउ कोन जान सकथे? जब अतेक बड़े बड़े देवता मन नी जाने, हैं? विधि हर शंभु, विधि हर शंभु नचावनहारे, अइसन मन ह नी जान सकिन। मर्म बहुत हे भैया। और देखा जाए तो रचि महेश निज मानस राखा, जिकर हृदय में स्वयं रच करके रखे। भाई, एला हम गंगा मानत हन, तो गंगा के उत्पत्ति, एक गंगा माँ पार्वती के कहे से भगवान शिव जी के हृदय से प्रकट होई, जेला हृदय में अपन रखे रहिन रच करके। दूसरा गंगा जेला मानस गंगा के रूप में आज जानत हन, ये हे बाबा गोस्वामी तुलसीदास जी के रचित रामचरित मानस। ये गंगा ला पार्वती माँ जो हे भगवान शिव जी के हृदय से निकालिन। दूसरा गंगा जो हे, जे आज पावनी गंगा जेला मानथन हमन ह, वो गंगा ला लाए के प्रयास भगीरथी जी महाराज के तपस्या के द्वारा धरती में अवतरण होइस हे। और वही गंगा ला आप मन के बीच में रखे के प्रयास करबो जी हा। एक गंगा शरीर ले पावन करत हे, एक गंगा ये जो हे हमर बीच में, जो घरों घर में हे, जन जन तक के, जो मनखे के मैल ला धोए के काम करे। गंगा के काम का हे? पवित्र करना। जल हे, गंगा जल हे, जिकर काम पवित्र करना। वैसने प्रकार से मानस के रचित रामचरित मानस जो हे बाबा गोस्वामी तुलसीदास जी के रचित, एला भी गंगा माने गे हे। जे आदमी के मैल ल धोवत हे, मन के मैल, आदमी के मन में जो मैल जमे हुए हे, यदि ओला साफ करना हे तो हमला ये गंगा के शरण में आना पड़ही, ये गंगा में स्नान करना पड़ही। शरीर के मैल ल धोना हे तो वो गंगा में जाना हे, इलाहाबाद गंगा में, जहाँ निकले हुए हिमालय से। लेकिन मन के मैल ल धोना हे तो ओकर लिए रामचरित मानस बाबा गोस्वामी तुलसीदास जी के गंगा हे, एमे हमला स्नान करना पड़ही। आवव, एक भजन के बाद में फिर प्रसंग पे चर्चा करबो। प्रेम से बोलिए लखन श्री रामचंद्र की जय।